भुइयां के बोली आज के ई कार्यक्रम म हमर बीच हवय कोरबा ले पधारे लइका मन के डॉक्टर साहब, डॉक्टर आशीष कुमार सोनी जी मन। आप एक तरफ आपके हुनर ले जिंदगी ला संवारत हवव, तो एक तरफ अपन कलम ले जिंदगी के भावना ला उकेरत हवव। तो ए ह बड़ा अद्भुत जोड़ी है डॉक्टर साहब, और हमन बड़े भागशाली हैं कि आज आप हमर कार्यक्रम में हवव। आपके स्वागत है आज के ई कार्यक्रम में। धन्यवाद मैडम। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मैं हूँ डॉक्टर आशीष कुमार सोनी, कोरबा ले आए हूँ। मैं हरों लइका के डॉक्टर, अउ आज मैं आए हूँ आकाशवाणी बिलासपुर में। अउ सुप्रिया दीदी के मैं बहुत बहुत आभारी हूँ, जे मोला मौका दे हे आप मन के सामने अपन बात रखे के। अउ मैं जो लिखथों, कुछ कुछ कलम से लिखथों, आप मन जानते हो, ओला आपके सामने प्रस्तुत करे के मौका दे हे, एखर ले मैं बहुत बहुत धन्यवाद अर्पित करथों। डॉक्टर साहब, आप मन के कई तरह के कविता हवय, हास्य के हवय। आपके जो मुख्य काम है, आप लइका मन के डॉक्टर हो, छोटे-छोटे नवजात शिशु मन के देखभाल हमन ला कैसे करना चाहिए, ये भी आप कविता के माध्यम ले हमर श्रोता मन ला बता सकत हो। अच्छा, तो ओखर लिए ना मैं एक ठन कविता लिखे हूँ, आप मन ला बताहूँ। संगवारी हो, ये एक एक बात ना आप मन ला बहुत ध्यान रखे के हावे, ध्यान से सुनहू, ठीक है? सुप्रिया दीदी, गौर फरमाहू। हाँ, हाँ। मैं लिखे हूँ नान नान लइका मन बर, स्पेशली जो नवजात शिशु ओखर मन बर, के नान नान लइका मन के रखना है ख्याल, त कुछ बात ला आप मन ला रखना है ध्यान। सुनो संगवारी हो, दूध पिलाना है लइका ला ओखर माँ के ही, दूध पिलाना है लइका ला ओखर माँ के ही साथी, जन्म होए के तुरंत आधा घंटा के बाद। का बात? नइ आथे दूध कहि के समय ल मत गवाहू साथी, नइ आथे दूध कहि के समय ल मत गवाहू साथी। माँ ल दुहू थोड़किन हिम्मत, अउ लइका ल रखू माँ के एकदम पास। कपड़ा पहिना के रखू लइका ला, कई झन कपड़ा नइ पहिनाय दीदी। कपड़ा पहिना के रखू लइका ला, सूती, नरम मुलायम एकदम। मत सोचहू के पहिनाबो ला छट्ठी भरही होय के बाद। का कथे, कई झन गाँव ले आए रहिथे अउ बोलथे, "हमर डोकरी दाई के हे, छट्ठी होय बिना हमन कपड़ा नइ पहिनान।" अउ अइसने म लइका ठंडा पड़ जाथे। त मैं सब मन ला सलाह देथों के लइका ला कपड़ा तुरंत पहिनाए करो, है ना? त लइका ला रखू माँ के कोरा में, माँ के छाती से लगा के एकदम। सबसे बड़े इलाज हरे ह। एला हमन कथन kangaroo mother care, skin to skin contact। एला का कथे? Kangaroo mother care. एखर से का फायदा है? जैसे लइका ल कथन हमन, लइका ल रखू माँ के कोरा में, माँ के छाती से लगा के एकदम, तभे मिलथे लइका ला उचित गर्माहट अउ होथे ओखर बने शारीरिक अउ मानसिक विकास। का बात है भाई, अति सुंदर हवय। त ये लाइन ला फिर से दोहरात हों साथियों, सुनू कि कपड़ा पहिना के रखू लइका ला सूती नरम मुलायम एकदम, मत सोचहू के पहिनाबो ओला छट्ठी भरही होए के बाद, अउ लइका ल रखू माँ के कोरा म, माँ के छाती से लगा के एकदम, तभे मिलथे लइका ला उचित गर्माहट अउ होथे ओखर शरीर के बने विकास। ठीक है। अब एक बात बहुत इंपॉर्टेंट है, जे हमन सब ला बताथन, बहुत जरूरी, हर लइका बर, हर लइका के माँ बर, नवजात शिशु के माँ बर, कि 6 महीना तक केवल माँ के ही दूध पिलाना है। 6 महीना तक माँ के दूध पिलाना है, एक्सक्लूसिव ब्रेस्ट फीडिंग कथन ओला, 6 महीना तक। सिरतोन। 6 महीना तक केवल माँ के दूध पिलाना है, जेमा पहला दूध कहलाथे कोलेस्ट्रम, जे होथे बिल्कुल अमृत समान। अंग्रेजी में कथे कोलेस्ट्रम। पहला दूध कहलाथे कोलेस्ट्रम, वो होथे बिल्कुल अमृत समान। 6 महीना बाद ही मुंह जुठारे के सोचहू साथी। कई झन जल्दी मुंह जुठार देथे। 6 महीना के बाद ही मुंह जुठारे के सोचहू साथी, वो भी बने लइका मन के डॉक्टर ले सलाह लेके बाद। त 6 महीना तक केवल माँ के दूध है पिलाना, जेमा पहला दूध कहलाथे कोलेस्ट्रम, वो होथे बिल्कुल अमृत समान। अउ 6 महीना बाद ही मुंह जुठारे के सोचहू साथी, वो भी बने लइका मन के डॉक्टर ले सलाह लेके बाद। अउ बहुत इंपॉर्टेंट बात, ये हमर छत्तीसगढ़ अंचल में है, कई झन ग्रामीण अंचल में है, दूसरा राज्य मन में भी है कि मुंडन करवा देथे जल्दी, 3 दिन में, 5 दिन में, 15 दिन में, 6 महीना में। तब मैं 1-1.5 साल रुको कथों। तब मुंडन मत करवाहू, सुनो भाई, मुंडन मत करवाहू लइका के जल्दी, डोकरी दाई के बात ल मान। हैं, मुंडन मत करवाहू लइका के जल्दी, डोकरी दाई के बात ल मान। नवा जमाना के हिसाब से देखभाल करे ल सीखो, नहीं तो होथे इन्फेक्शन होए के चांस। सही है, सिरतोन। आपके छोटा छोटा बात है, कविता के माध्यम ले हमर श्रोताओं के मन तक ले पहुंचत है ये बात है। सुनना बस नहीं है, एला गुनना भी है हमन ला। अब एक अंतिम लाइन, जे अधिकतर सामान्य प्रथा है, जन्म घुट्टी पिया देथन का, शहद पिया देथन, बहुत फायदामंद होई। अरे, वो बड़े मन बर फायदामंद है शहद। नान नान लइका नवजात शिशु ला मैं का कहेंव, 6 महीना तक केवल माँ के दूध। त मैं लिखे हूँ, जन्म घुट्टी, शहद पानी बिल्कुल नहीं पिलाना है साथी। जन्म घुट्टी, शहद पानी बिल्कुल नहीं पिलाना है साथी। पहली 6 महीना तक ये बात के रखू ध्यान। जन्म घुट्टी, शहद पानी बिल्कुल नहीं पिलाना है साथी। पहली 6 महीना तक ये बात के रखू ध्यान। नान नान लइका मन होथे बड़ नाजुक साथी। नान नान लइका मन होथे बड़ नाजुक साथी। थोड़ा भी तबियत बिगड़त हे त हमला बतावव, हमन हवन ना आप मन के डॉक्टर मितान। का बात हे भाई, अब्बड़ सुंदर, बहुत बढ़िया कविता रहिस। अउ मोला लगथे कि हमर संगवारी मन ला ए एक नया प्रकार के अनुभव हे कि एक डॉक्टर साहब कविता के रूप में अपन मन के बात ला आप मन तक पहुंचावत हे। अउ छत्तीसगढ़ी भाखा के बारे में भी आप मन के कुछ पंक्तियां हमन सुने बर चाहत हन। मोला का किथे दीदी, कई झन के, "अरे बने डॉक्टर छत्तीसगढ़ी बोलथस ते यार," कहिके। त मैं छत्तीसगढ़ी जनम ले सीखे हूँ, हमर घर परिवार माँ ह बोलत आथे, मैं तो कभू नहीं लजाऊँ शुरू ले। मैं तो किथों कि बोले म छत्तीसगढ़ी कभू न लजाओ यार। सबो साथी मन ला कहना चाहत हूँ, जेमन श्रोतागण सुनत हे, सुनव भाई, कि बोले म छत्तीसगढ़ी कभू न लजाओ यार। पढ़ लो लिख लो कतको हिंदी अंग्रेजी, पर अपन भाखा ला झन भुलाओ यार। पढ़ लो लिख लो कतको हिंदी अंग्रेजी, पर अपन भाखा ला झन भुलाओ यार। बड़ गुरतुर हावे हमर बोली साथी, बड़ सुग्घर हावे हमर विचार। अउ मोर तो बस अतका ही कहना हे कि अपन मनखे मन संग तो छत्तीसगढ़ी म ही गोठियाओ यार, अपन मनखे मन संग तो छत्तीसगढ़ी म ही गोठियाओ यार। का बात हे। अउ ए मीठ मीठ गुरतुर बोली हमर अपन भाखा वाकई में हमर मन के सब्बो विचार ला पहुँचाए बर बहुत सक्षम हे, बहुत ताकतवर हे। कोई संशो नहीं होना चाहिए, हमन ला अपन भाखा म गोठियाना चाहिए। अउ एक अउ कविता आप मन के तैयार हवे हमर श्रोता मन खातिर। मैं ह ना दीदी ल रिक्वेस्ट करूँ, एक ठन मैं हास्य कविता लिखे हूँ, आप मन सुनो। अब हमेशा ज्ञान देना सही नहीं, थोड़ा बहुत हंसाना मुस्कुराना भी आप मन ला जरूरी है। तो एक ठन आपके चेहरा पे मुस्कान लाए बर छत्तीसगढ़ी में थोड़किन व्यंग लिखे हूँ। एक ठन किस्सा सुनाहूँ। मैं एक झन दोस्तनी ला, अपन संगनी ल लेगे रहूँ मैग्नेटो मॉल घुमाए ला, तो वो बोलिस, "पिज्जा खवा ना, बर्गर खवा ना, अतेक दूरिहा ले दिल्ली ले आए हूँ मैं," के। तो मैं बोला, "देख, वो दे मस्त मुंगोड़ी बनत हे।" तो बोलथे, "मुंगोड़ी? मुंगोड़ी का होथे? What is मुंगोड़ी?" मैं बोले, "अरे, ते मुंगोड़ी नहीं जानस, मुंगोड़ी नहीं जानस तो हमर छत्तीसगढ़ के स्वाद नहीं जानस।" तो साथी हो, मैं ओला कैसे बताएं छत्तीसगढ़ के स्वाद, छत्तीसगढ़ के स्वाद अउ व्यंजन मन ला आप मन सुनो। मैं ओला केहों, सलाह देहों, सुनो आप मन, कि पिज्जा ला कभू अथान सन खा के देखे हस वो? खा के देखव। पिज्जा ला कभू अथान सन खा के देखव, अउ KFC ला कभू मुंगोड़ी सन चबा के देखव। पिज्जा ला कभू अथान सन खा के देखव, KFC ला मुंगोड़ी सन चबा के देखव। अरे नइ पाहू जी स्वाद हमर छत्तीसगढ़ के कहूँचो अउ। अरे नइ पाहू जी स्वाद हमर छत्तीसगढ़ के कहूँचो अउ। मोर मानव त एक घांव हमर छत्तीसगढ़ म आके देखव। का बात हे। मैं तो सबो दुनिया के आदमी मन ला किथों भाई कि मोर मानव त एक घांव हमर छत्तीसगढ़ म आके देखव। अउ बीच में वो हीरो मन के कंट्रोवर्सी होत रहिस, गुटखा पान के एडवर्टाइज होत रहिस, त मैं लिखेंव भाई, गुटखा बुरा बात हे, गुटखा खाना, गुटखा चबैया हीरो मन कभू हमर इहाँ के दतवन ला करके देखो, तुम्हर दांत साफ हो जी। का बात हे। गुटखा चबैया हीरो मन कभू दतवन करके देखो, अउ वो का किथे, मोजिटो, मोइटो, कात किथे, है ना, वो महूँ ल नहीं पता रहिस, महूँ मोजिटो बोलत रहेंव, तहन मोर संगवारी बताइस, "मोइटो किथे रे, मोइटो।" त मैं जानेंव, वो वैसे रहिथे, शरबत असन, अउ ओमा तुलसी पत्ता डाले रहिथे, मस्त ठंडक ताजगी आथे किथे। त मैं केहों ओला, "मोइटो ले बढ़िया ताजगी तो हमर मही म हे, कभू बिलो के देखो।" मोइटो ले बढ़िया ताजगी तो हमर मही म हे, कभू बिलो के देखो। अउ फ्रेंच फ्राइज, का कहिथे वो फ्रेंच फ्राइज खाए कथे? हाँ, आलू वाला, हाँ। त मैं केहों, फ्रेंच फ्राइज ले बढ़िया कभू हमार घर के मुठिया फरा ल खा के देखो। सही बात हे भाई। फ्रेंच फ्राइज ले बढ़िया कभू हमार घर के मुठिया फरा ल खा के देखो। अउ सब्बो भाईजान मन ला कहना चाहत हों कि पाया सूप सुरकइहा भाईजान हो, संगवारी हो, सुनो, पाया सूप सुरकइहा संगवारी हो, कभू हमार घर के जरी मुनगा ल चुचर के देखव। अरे नइ पाहू जी स्वाद, गऊ कसम मैं कहात हों, नइ पाहू जी स्वाद हमर छत्तीसगढ़ के कहूँचो अउ। मोर मानव त एक घांव, एक घांव हमर छत्तीसगढ़ म आके देखव। मोर मानव त एक घांव हमर छत्तीसगढ़ म आके देखव। जय छत्तीसगढ़, जय जोहार। मैं डॉक्टर आशीष कुमार सोनी, धन्यवाद। छत्तीसगढ़ महतारी के बंदन अतका बढ़िया आप गोठियाए हो और हमर श्रोता मन ओखर आनंद लिए हो। चलत चलत आप का संदेश हमन श्रोता मन ला देना चाहू? देखो, मैं तो हरों लइका के डॉक्टर, त मैं ह लइका मन के बारे में संदेश देना चाहत हूँ कि लइका मन, नवजात शिशु के ना छह ठन तुमन ला डेंजर साइन बतात हूँ, ओला ध्यान रख लो कि लइका अगर ठंडा गरम होवत हे, देखाओ डॉक्टर ला। लइका के हाथ ह पीला पड़ गे हे, देखाओ डॉक्टर ला। लइका झटका आवत हे, हाथ ला धरत हो तभो एकदम अकड़त हवे, देखाओ डॉक्टर ला। लइका ह दूध पीना बंद कर दे हे, देखाओ डॉक्टर ला। छाती ओखर एकदम तेज तेज चलत हे, 60 प्रति मिनट से भी ज्यादा चलत हे छाती ह, अंदर धंसत हवे छाती ह, देखाओ डॉक्टर ला। लइका लेटरिन पेशाब नहीं करे हे, देखाना हे। तो ये सब कुछ लक्षण हे, तुरंत ले जाना हे डॉक्टर तीर। ये मोर लिए एकदम खतरा के संदेश हे, मतलब जान ले रहो, ताकि हमर नवजात शिशु दर, मृत्यु दर जो हवे, ओला हमन कम कर सकन। नवजात शिशु मृत्यु दर ला हमन ला छत्तीसगढ़ में कम करना हे, ये हमर टारगेट हरे, अउ आप मन के सहयोग से ही हो पाही। ठीक हे? का बात हे। तो ये लक्षण मन ला पहचानो, नवजात शिशु ला जल्दी से अस्पताल में लाके जल्दी इलाज कराओ। ठीक हे? अउ अपन मन के खुशी ला बनात रहो, अउ ऐसे कविता कहानी लिखो, अउ मन के तनाव ला दूर भगावो। धन्यवाद, धन्यवाद दीदी। बड़ा अच्छा लागिस हे डॉक्टर साहब, आप मन हमर स्टूडियो म आइन अउ अतका बढ़िया गोठ बात अउ अतका सुग्घर कविता ला सुनाइन हमर श्रोता मन ला। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। और एखर संग आज के ई कार्यक्रम इहीं सिरात हे। सुप्रिया ला अनुमति देवव। जय जोहार।